आ गए के? हाँ। फिर इतनी देर कित लग गई? देर तो लग गई थी, वो सिल्लू तो ही कहता भाई पीसे दे देवे। ले भाई ल्याऊं फलाणा कहते हैं, तो महावीर कै तै ल्याऊंगा, उसकै मांगू सूं। मैं भाई मन्ने कोन्या, मन्ने टाइम पे ब्याज चाहिए। इस ब्याज का चक्कर में है ना, आप तो रोटी पाणी खाणा पीणा ही भूल गए सब किमे। तो धंधा तो अपणा यो सै। के धंधा स्याणा, मन्ने आप ते 70 बार समझा राखी है कि कमाए काम चालेगा, ये ब्याज के रुपयां तै कोनी काम चाले। तो बावली इसमें के मेहनत कोनी लागदी, सवेरे उठ दे गया था। फिर इतना इतना थोड़ी ना ब्याज होया करे, किसी की मजबूरी का फायदा उठाणा अच्छी बात तो है कोनी स्याणा। बाकी थारी सलाह है, मेरी तो आपने माननी भी कोनी। मन्ने एक ढंग लागे सै। तू म्हारे ते ब्याही गलत आगी, तो स्कूल में मास्टरनी लागणी थी, समझाई जा हर किसी ने। बावली बात ना करे। आपकी भाषणबाजी आपके धोरै रख्या करे, मेरा काम मैं करूंगा। ठीक सै, मैं तो ज्यादा बोलदी भी कोनी। ठीक कड़े सै, आंदे भाषण देण लाग रही, समझाण लाग रही। तो रोटी बनाए 1 घंटा हो गया, वे ठंडी होगी। मन्ने बेरा ही आप छेछर करोगे, दोबारा गर्म रोटी बना के देणी पड़ेंगी। छेछर भी तो कोना बढदे आपके। ओ सीळी खा लूंगा भागवान। अच्छा। और? आज तो दिशा दशा बदल राखी फिर सूरज ने। तो के करूं और? जी पहले कहण लागी ताजा बनाऊंगी, दोबारा बनवाओगा। तो मन्ने तो बेरा ना मेरा खसम किसा है। रोटी तो आपने ठंडी खाणी ही कोनी, जे 10 मिनट लेट हो जाओ तो भी दोबारा बनवाणी है। तो मैं तो इसा रहूंगा, बदल ले। ना, आपके जिंदगी लगाओ भगवान, मन्ने तो आप ही बतेरे हो। बस न्यू है, थोड़ा सोच समझ के काम करया करो। देख, और तेरी सारी बात मानूंगा, लेकिन मेरा काम सै ना, इसमें ना दखल दे, कदे भी ना कही मन्ने भी यो ना करे। बढ़िया काम सै मेरा, यो ही करूंगा मैं। ठीक सै स्याणा, मैं तो कोनी दखलअंदाजी करती। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, मन्ने घरां जाणा 10 एक दिन, चल जाऊँ? फिर पूरा काम ऊपर चलेगा। तो 10 दिन की तो बात सै। और 10 दिन में लंका लुट लेगी। किसकी लंका लुटवाओगे? एक बार लुट ली बतेरी। देख ले। अब तक चल जाऊंगी फिर। मेरी माँ मेरे मामा के जावेगी तो थमने भी रहना, फिर पीछे तो भाभी नई नई है तो घर का काम भी हो जाएगा उसका। तो। हाँ, ठीक सै तो। घाल दूं रोटी? के सोचण लाग रहे हो आज? किमे न किमे तो बात है मन में। सोचूं के, बोलण तै पहले तो बोली जा है। अच्छा, मैं तो चुप होगी, बता दो। ये रोटी घाल दे, चलिए बस। चलो। चल। ले, बाद में काढ दूं बुआरी। के करो स्याणा? आंधी हो रही, दिखता कोनी। और इसने काट के न मानू, उसे भैंस बांधने में जगह हो जाएगी। फिर टाइम तो देख ले, कौन सा हो रहा है। कौन सा हो रहा है टाइम? शिखर दोपहरी हो रही। फिर के बात होगी, घर का काम किसी टाइम कर लो। मैं न्यू कहूँ थी, रोटी बोर की, रोटी खा ले, चल। अरे रोटी मैंने सोचा, यो काट के ना फिर खा लें आराम तै। हाँ, तन्ने तो भूख लागे कोनी, मन्ने तो भूख लाग रही जोर की। तो मैं तेरी रोटी खोस जाऊं, जा खा ले। मेरा कोनी कल्ली का जी करे रोटी खाने में। रहन दे, बुढ़ापा में इतने चाले ना पाड़े, कोनी करे तेरा जी। फिर बुढ़ापा में नहीं पाड़ांगे और कद पाड़ांगे? समझ गई? छोड़ दो फिर बिस्ती दो, बहुत टाइम हो गया। ले, बस। हाँ। और मैं न्यू कहूँ था, वो छोरे ने कह दे किमे काम धंधा कर लेगा वो। वो राजेश भी आया था पीसे मांगने, साल भर हो गया, उसका ब्याज भी कोन दिया है। काम धंधा करे कोनी छोरा, सारा दिन बहू का पल्ला का बंध्या रहे है। बहू का पल्ला बंधी काम कोन चाल्या करे, काम करी काम चलेगा। समझा तो लिया स्याणे कई बार, मानना ही कोनी। यो कढ़ाइया किस तरह ठा री तू? कढ़ाइया के ठा री हूँ, वा पूजा और पूजा का बटेऊ आवेंगे इतवार ने। अच्छा। मैं सोचूं थी बहू ने दे दूंगी, मांज लेगी थी, हलवा हलवा बना लेंगे, पूड़े पाड़े तर लेंगे। चलो ठीक सै, कोई ना। और उसने छोरे ने मैं न्यू कहूँ, थोड़ी समझा बुझा के ना, न्यू कह भाई काम कर लायक, न्यू काम कोन चाले। मैं कितने दिन कमाऊंगा इब न्यू बता। मन्ने तो कई बार समझा लिया स्याणे, अरे इतने मैं समझाना क्या, समझा ले। मैं समझाना लग गया ना, तो सेती नंबर तेरा भी आओगा फिर, यही बताऊं। या तो मेरा तो चाहिए। हाँ, समझ गई? चल, और उसने कह दे, कहिए छोरे ने दाऊं। के बात, सारा दिन इन्हें में लागी रहोगी? तो मैं भी काम ना करूँ, आपकी ढाल ठाली बैठ जाऊँ? आधा घंटा हो गया मन्ने तेरे कानी देखण लाग रहा हूँ, बुत की ढाल, लेकिन तेरा काम खत्म नहीं होता। मन्ने देखण तै बढ़िया जाके बाहर काम धंधा देख, घर का गुजारा हो। किसके डाके मार ल्यूँ मैं, काम मिलेगा तो कर लूंगा। इब आड़े बैठा के तन्ने कोई जज की नौकरी तो देवे कोन्या, बाहर हांडेगा जब काम मिलेगा। दिहाड़ी कोनी हो मेरे पे, पढ़ा लिखा फिर काम किया आऊंगा मैं, या पढ़ाई नहीं जागी मेरी। अच्छा, कुर्सी बैठा कोई काम मिलना नहीं, और तन्ने नौकरी करनी कोनी। देख गुंजन, भाषण ना दे, छक लिया मैं तेरे भाषण तै। देख, प्यार तै बोल दियो तो तेरे धोरै बैठ जाऊंगा, नहीं परस में जाके ताश खेलने बंद। मैं के तेरे सींग बैठाऊं हूँ? रही बात, ये ताश खेलने तै काम कोनी चाले। बाबू कितना धंधा करेगा? कम बाबू की उम्र का लिहाज कर ले। पर ना, तन्ने तो अपनी मर्जी चलानी है, सारी उम्र चलाता है, आज के कोई नया है। इतना बातां में ध्यान ल्यावै, काम कर ले। अरे, क्या कर रहा है? माँ, दिखदा कोन्या कितना है? बैठा हूँ। पल्लू का बंधा बैठा रही है आड़ा, बढ़िया काम धंधा देख ले। माँ, मैं तो को बैठा रही ना, 70 बै तो कह ली, धंधा देख ले, धंधा देख ले। क्या है बेरा बेबे, सुबह तले कोनी उतरो तम तो, कोई है भी। माँ, कित लिकड़ जाऊं? काम धंधा देख ले किन्ने। काम कोई मिलेगा ना ढंग का, मैं आपे देख लूंगा। मन्ने खुद ने भी दिखण लाग रही है। भाई, और रुपये लेने वाले घर ना आवे हैं, और तू इस बेड ते तले कोनी उतरा। किमे काम धंधा मिलेगा ना, तो जरूर करूंगा माँ। मन्ने भी दिखण लाग रही घर कानी। भाई, तन्ने दिखदा तो कोनी, और तन्ने दिखे नहीं रहे। ये घर में रुपये मांगण वाले कोनी आते। वो तेरा बाप के काले हाड होगे काम करदे करदे। माँ, दुनिया ने करया है, ये तो पुराना जमाना चलदे आवा है। हाँ रे भाई, इब तो नुए आगे बोलेगा, ना तो करे काम। चल लिया भाई, तेरे ला तो काम। ठीक सै माँ, तम नुए गल्ला पड़े रहो, नुए तो या पड़ी रहो, अर ना नुए तू। की चल है? हाँ, तना की बात कह दे तो गल्ला पड़ ले तेरा। किते बाहर लिकड़न दी नहीं। तो किते जाता भी होगा। परस में जाऊं ताश खेलन, और कित जाऊंगा? घर का सामान लिया, खत्म हो रहा, दवाई लिया, वो तो लिया सका है। तड़के देखांगे। थारी क्या तो बज रही है? काम की कह दे, देख ले, उठ कर चल दिया। तू भी समझाया कर बेबे। माँ, मैं तो बतेरा समझाऊं सूं। एक घर का सामान मंगाया था, ठा गया ऊपर ना हाथ। के कह लूं मैं? मैं तो कुत्ते की ढाला भौंके जाऊं। और फिर आप भी नू कह दो, पल्लू का बांध कर रखा है। मैं तो को कहती तू घर में बैठ कर है, मैं तो कहूं कमाण जा। घर में तो रोटी का गुजारा हो है। ए बेबे, मैं क्या कहूं, मैं कोई देख लूं, जो दोबारा में पावा है। तो अगले की नींद पूरी कोनी होती, मैं तो काम करी, कपड़े तह करण लाग रही हूँ। हाँ है बेबे, नींद कोनी पूरी होई, इसी क्या नींद होगी? माँ, वो बात उससे पूछो, मेरे ते नहीं। रात बहुत बड़ी हुआ है, सोणा है। अर दिन तो काम करण खातर बनाया था, सोण खातर कोनी बनाया था। माँ, तेरा दिमाग चाल पड़ा, मैं अपनी नींद की ना बात कर रही, तेरे बेटे की नींद की बात कर रही हूँ। ए, मन्ने तो इसी तो लागे, इसा लागे हो, काम करके कौन सा नहीं राजी था मैं। ठीक सै माँ। सवेरे धोए थे, धो लो तड़े, कोई आंटी धोण लग जाए, कोई सुखाण लग जाए, कोई तह लग जाए करने। कर तो रही हूँ, ठाली तना बैठी इसकी डाला। इन्हें तो कहण में कहती कोन्या। सर पर लत्ता गेर ले, छोटा बड़ा की भी शर्म कर लेकर थोड़ी मोटी। गुंजन है। राम राम बेबे। राम राम बेबे। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। अच्छा, और सुणा तो बेबे, घणे दिन में मिली तू तो किमें। ए, बस कर रहे हैं टाइम पास। क्या कर लागी रहो है? घर के काम में और क्या में लागी रहूं? ए बेबे, घर के काम के तो पूछे ही ना, सारे दिन लागे रहो, फिर भी खत्म नहीं होण मानदे। मैं नू कहूँ थी। की कहूँ थी? वो तेरे जेठ ने कह ना जीजी, रुपये अगले महीने दे देंगे, इबे का उस दौर है कोनी। देख बेबे गुंजन, वो उसका काम है और उसका काम में मैं कोई दखलअंदाजी नहीं कर सकती। हाँ, बाकी तू कहवे है तो मैं उससे एक बार जरूर कह दूंगी। मैं तो बहुत बार समझाऊं, फिर वो मानना ही कोनी मेरी, तो फिर तन्ने भी बेरा है, मैं फिर आगे के बोलूं? तो मंजू, इतना ब्याज थोड़ी ना होया करे, इतना ब्याज तो किसे का भी कोनी। 1 रुपया जो 2 रुपया, 4-4 रुपये। कम तुम नू तो देख, हम तो गरीब आदमी हाँ, कति मारे जावांगे। देख गुंजन, तन तो बेरा ही है, ये दोनों ही भाई इसे हैं, ये तो ब्याज के रुपये खावे हैं, और तो काम धंधा ये किमें करदे कोनी, और ना ही करना चाहते, इनने तो इन्ने में सुआद आ रहा है। तो फिर बेबे ब्याज कत्ता ही पूरे पाटेगा, अपनी नूह की कमाई तो पूरे पाट्या करे। और रही बात दुनिया का नुए ब्याज खा खा काम चलाया गया ना, पर जिस दिन मैं तो लिकड़ेगा ना, उस दिन घणा ही होकर लिकड़ेगा। बेबे, तू कहो तो ठीक के है, फिर मैं तो उसने समझा समझा के छिक ली। अरे बेबे, तन बेरा, मैं तो गरीब घर ते हूँ, मन तो गरीबी देखे उड़ी है, मेरे तो सारी समझ में आवे है, उनका कोनी। कोई बात ना जीजी, जब इस ऊपर आले की लाठी पड़ेगी ना, तो सब समझ में आ जाएगी। चल छोड़ इन बातां ने, तो मैंने कहती तू खेत में जाया करे ना, तो मैंने कुंदरा लिया के दे दे थोड़ा सा। हाँ, ले आऊंगी मैं। ठीक से तो मैं दो घंटे मार दिए, क्या तो मैं लेण आ जाऊंगी, और नहीं तो फिर तू आंदी जांदी पकड़ा जाइए। पूछवा दूंगी मैं। ठीक से बेबे। कपड़ा पहन के चला भाई। के करण लाग रहे हो? कितनी खराब हो रही है, कपड़ा कौन मारे इस पे? हाँ, थम तो स्कूटी स्कूटी दिखे है, जब ते स्कूटी घर में ले आए हो ना, और किमें काम में कौन दिखदा, इसका बार बार का फिरे जाओ हो। तरीका नहीं ले, हाँ, किमें दिन तो नहीं रखा। हाँ, या तो मैंने बेरा है, ये शौक सा आपके, बाइक नया ले आओ तो दो दिन उसके पीछे, गाड़ी ले आओ तो उसके पीछे, ये भी स्कूटी ले आए तो इसके पीछे, और के किमें काम दिखा है? तो और तू बता दे के करना है। घणे काम से, रोज मैं बताऊं के थामने, एक आधा तो आप तभी करना चाहिए। तो जो मन्ने तो सुन, मैं करूँ हूँ, और कोई नया काम हो तू बता दे। हाँ, नया काम पर बात याद आ गई, कल गुंजन मिली थी। हाँ, के कहती? तो वा नू कह थी कि मेरे जेठ ने कह दिए कि एक महीना बाद में ले लेगा रुपये, इबकाल बने कोनी। अर किमे ब्याज ब्यूज ज्यादा लगा राख्या उनके, नू कह थे गरीब सा परिवार है, मजबूरी में लेने पड़ गए थे रुपये, मेरे जेठ ने जमाए, म्हारे गेल के करी। तो सारे गरीब सै, जै नू सबके लिहाज बरतण लागे ना, तो अपना धंधा चौपट हो जाएगा। के बताऊं स्याणा, जमाए रोणी हो रही थी वा तो। जै किमे कम हो सके तो कर दियो, अर महीने को रुक जाओ, अगला महीने दे देंगे। अगले कहण लाग रहे ब्याज समेत दे देंगे, तो जरूरी थोड़ी है तीसरे दिन उनका घर न जाके बैठना। हद होगी रे, तू उन कानी के मेरे कानी सै? मैं तो हूँ तो आप कानी ए, फिर भी किसी गरीब की मजबूरी समझनी चाहिए। मैं आपने सिर्फ यही बात बताऊँ, अर बेरा है गरीब की बददुआ लागे तो फिर के हो जाया करे है। अरे किमे कोनी हो, जितना खून चूसण उतना बढ़िया हो सै। किसी बावली बात करण लाग रहे हो। मैं तो जद की उसने या बात कही है ना कि भगवान की लाठी पड़ेगी तो उसमें आवाज कोनी होया करे, मेरा कालजा फड़कण लाग रहा स्याणा। तू समझ इस बात ने, मैं किमे कोनी सुनना चाहती। मन्ने कह दी तो कह दी, इतना ब्याज ना लिया करो किसी पे भी बस। मन्ने तेरे तै कही थी ना, अगर मेरे धंधा के बीच में ना बोल्या करे। क्यों नहीं लो, पीसे क्यों लिए थे उन्होंने फिर पहली? उनकी मजबूरी थी, जद लिए थे। तो इब तू के चाहवै सै? मैं यही बात चाहूँ कि गरीब की मजबूरी का फायदा ना ठाया करो। फायदा कड़े ठावां, पहले खोली थी मन्ने तो, भाई इतना ब्याज लूंगा, इतने रुपये लेगा तो बस। ठीक सै स्याणा, मैं तो बावली सूं कि रोज या गाथा गाण लाग जाऊं, समझाऊं स्याणी, तू तो बातां में घेरण लाग रही मन्ने। फिर घेरूं, आप घिर जाओ हो, एक भी बात तले कोन पड़न देंदे, ना मानदे, के करूं? मैं तो बस इतनी हूँ, घर में रोटी सब्जी बना ल्यूं, अर ले खा के सो जाऊं, और किमे काम में दखलंदाजी ना करूं, बाहर का हो चाहे। उनके जामे पाँख, जिब तन्ने भुकावै हैं, अगले नू करे है, नू करे है। नहीं तन्ने बेरा मैं गलत तो किमे करदा ए कोनी। भुकाण ने वा मेरे घरां आई थी, रास्ते में मिल गई तो अगले ने दो बात कह दी। घरां के आगे तो बोले कोनी सकती, रास्ते में बोल्या करे। ठीक सै स्याणा, जिस तरह करोगे न्यू ए ठीक सै। आज के बाद में मैं कहूँ भी कोनी आप ते, मैं तो है ना बावली होण हो रही हूँ समझा समझा के ने भी। ना कह्या कर, मैं के नाटूं हूँ, लेकिन ढंगसर की बात, बेहूदी बात ना करया कर। या ढंगसर की कोन थी? ढंगसर, अपने फायदे की तो कोनी, नुकसान की बात करे तू तो। घर में कोई नुकसान करया करे के? लेकिन तै ना, नू कर दे, नू कर दे, उस पे इतने ना लिए, नू ना करे, ब्याज छोड़ दे, छोड़या करे के? ठीक कहूँ हूँ, इस काम में कोई फायदा कोनी। दो नौकरी ठुकरा दी आपने, वे नौकरी क्यों ना करी ढंग तै? अरे जी, भगवान इतना देण लाग रहा है ब्याज, आपणे नौकरी की जरूरत के सै, नू तो बता दे। ठीक सै स्याणा, रोटी बना राखी है, खा ल्यो। और वो ताऊ बलबीर आया था, बेरा ना रुपये रापे लेने की बात करे था, तो उसते भी पूछ लियो के कह था, जब तो आप घर ने कोन थे। उसका आया था फोन, कहूँ था मैं शाम ने आ जाइए, कह दी मन्ने उसते। तो फिर वो तो दोपहर ही आ गया था। तो किमे ज्यादा ए मजबूरी होगी, एक बार फोन कर लियो आप, बुला लियो, घर ने भी तो कोनी पाओ आप। मैं उन खेत कान जाके आऊंगा, रास्ता में पड़ा करे उसका, ओड़े मिल लूंगा। ठीक सै, खेत में तो मन्ने भी चालना था। बैरिंग जा रहा है इसका। बैरिंग कोन जा रहा इसका, यो नट ढीला हो रहा है, अर इन गंडासे ला दे, सांझ ने ज्वार काट ल्यावांगे। ओ बेवकूफ, नट ना ढीला कोनी, इसका तो रेती लाग जाएगी। सही कहवै है। लेकिन देख, अरे एक पत्थर लगाना पड़ेगा। सही कहवै, देखिए के खादा मैच रहा है, संभालना पड़ेगा। चाचा शीलू। आजा। ये के मुख बना रखा तुमने? के हो गया रे? के हो गया के? वो थारी बहू ने मेरे लिए सिखा दी। बोला, राजेश ज्यादा पैसा लगावै है, के मतलब है यो? अरे भाई, बहुआं ने के बेरा, के तू जाणै के तेरा चाचा जाणै, बहुआं के काम सै? तो समझाओ ना उसने। भाई, जिस टाइम पीसे लिए थे हमने, उस टाइम कोन सोची या बात है कि ब्याज तो लेगा? अरे तो ब्याज लेगा तो ब्याज देवां, नाटदे तो कोनी। अरे बहुआं ने के बेरा, के लुगाई पता है बात, तू भी इतना बड़ा हो के ना पढ़या लिखया। लुगाई पता ये बात कोनी, उसने उसते कह दी, अर तेरी बोड़िया ने मेरे ते कही, क्यों ले है बता, मैं कितनी बार सुनूं? अरे क्यों सुनूं मैं? और फिर तो भाई मुंह उठा के म्हारे घर आया गया। आऊं भी नहीं, दर्द की बात को रात में आओ नहीं। अरे भाई, फिर मैं ब्याज तो देने लग रुपया का, तेरा तो ब्याज ए बनता होगा। तो मैं बताऊं, तेज ना बोले, चाची, स्यान कोनी करदी। अरे, रिकानी वाले गिणा रखे जी, ब्याज देओ हो। भाई, म्हाम भी रिकानी वाले के ब्याज देवां हां, म्हाम भी फ्री कोनी बरतदे। तो बात सुन ले, इबकाल ब्याज कोन चाहिए, पूंजी गेली चाहिए सारी। कर दिए माटी। भाई साहब, ये कंपनी वाले भी। अब बेटा, न्यू बता, तै क्यों खाओगे किसी के? ए, क्यों एंडा करे किसे का सींग पसंद? तेरे पे निचला कोन रह जांदा। जब पहले समझाओ तो या कराए कोनी ये काम। ए रे, मैं लाग री कहण। समझा देंगे भाई, ठीक सै, समझा देंगे। समझा दे कोनी, मन्ने ये कहा है, मेरे ब्याज रुपये चाहिए। तो और नहीं, यो मकान सै ना, यो खाली कर दियो। हाँ भाई, इबकै फसल आओगी ना, फसल पर तन्ने ब्याज रुपये सारे, ठीक? आए केड़े का तो या बात है। ना, पिछली बार भी कही थी। पिछली बार। ए रे, इबकै कहण लग रहा दे देगा, क्यों गला पड़ लिया? तो आकड़े क्यों है तू? थोड़ी ढंग से बोले। हाँ रे, मैं आकड़ूं भी कोनी, मेरे घर आया कर, तू मेरे सिर पर चढ़ रहा म्हारे। तो थम देणदार सो, मैं लेणदार सूं। तो लेणदार तो राजेश, ब्याज देण लागे सारे काम, इसका मतलब तेरी बहू थोड़ी बना गया मैं। तो थम टेम पे तो कोन देंदे, लेट करो हर गेड़े। तो लेट गिरी गिरी करके ने। भाई, ब्याज तो देंदे होंगे, एक मौका मूल ना भी हो। कह देना। लूंगा मूल इब काले। तेरे ले लिए, दे देंगे। ठीक सै, तन्ने इब फसल पे ब्याज की तेरे सारे मिल जाए, बस। ठीक सै। हाँ। सोच ली या बात, नियम कान सै, बाहर काढ दूंगा थमने। हाँ, हाँ, काढ देगा तो। और उसने किमे ना कह दिए। उसके कानी आंगली ना कर। मामला कर ले। क्यों कही इसने? जो कहना है। ठीक सै, जा तू। ठीक सै। मन्ने शौक सै उड़ान का। हाँ हो। अरे बेटा, क्यों किसे के लिए माथा मारे? समझ गई? गलती हो गई। ए, वो किसी ने टोक्या कर गाल में। समझ गई। एक तो आप ही ऊपर तो तन्ने बेरा, गरीब आदमी, छोरा सै वो काम कोनी करता ना, तो क्या रिश्ता रहेगी सुना, जब वो काम धंधा लागे तो नहीं। मैं तो जायज बात खातर कही थी। बेटा, जायज बात तो तन्ने कही थी, लेकिन आजकल तन्ने बेरा है ना, इन बातों ना कोई कोनी माने, जायज सै नाजायज सै, सब पीसे की दोष दिखावैं। तो इतना थोड़ी ना होया करे बाबू, रुपये 500-500 रुपये। उन्हें देखो ना, 2-2 रुपये, 1-1 रुपये में तो दुनिया दे है, और ऊपर तो धमकी घर तै काढण की भी। बेटा, ठीक है। इब देख्या कोनी तन्ने, कुकर टोंड मारया था। ठीक सै बेटा, हैं? और ना काम करता ही नहीं किसी का, आज जो सै वो मैं करूँगा। और छोरा जे काम करना है तो आपने क्या कदे को जाओ। इब तू तोड़ चल्या। मैं जाऊँ, खेत का नहीं जाऊँ, फिर तू आज ही तक। ठीक सै, आ जाऊंगी मैं। कर ले बेबे, तू भी काम आज। क्या हो गया? क्या हो गया? उड़ा के? के बात, 10 दिन हो गए, देख हरी सी घास दोहराया जाए। यूं घास ए कोन पट्या तेरे बेबे? मैं भी तेरे ढाल आलसी हो रही हूँ, काम कर कर राजी कोनी, टाइम लाग ही जा। घूमी फिरी मेरे पे बात लेणी तन्ने तो। ना। कदे तो पंडा छोड़ दिया करो मेरा, लेट ताने मारी जाओ। तो इब तन्ने दिखा तो मन्ने दिखा है, किसी बात करे स्याणा, मन्ने तो तेरे पैड़ा पे चालना ही पड़ेगा। चूड़ी कड़े गई हाथा की? रुपये ना कमाता मेरा लोग। फिर? ये म्हारी रांड बन के रहना पड़ेगा। बढ़िया है भाई, न्यू रही। न्यू रह लूँ मैं तो। पर मन्ने किसी चीज में कसर छोड़ राखी है के? कसर ए कसर छोड़ राखी, जिंदगी में खुशी कद सै, कद सी खुशी ल्या दी तन्ने मेरी जिंदगी में? अरे महारानी, बूढ़ा कोन्या मैं भी, कमा लूंगा, बतेरा टेम पड़्या है। देख कितने बड़े वाला बात कह है कि बस मैं जवान ए पड़्या हूँ, बूढ़ा थोड़ी ना होया। कदे भी न्यू काम कोनी चले। अर मैं भी देखूंगी, तेरा बाप तन्ने घर ना बैठा के कितने दिन खुआ देगा। अरे साची, बाप तै याद आई एक बात, मतलब बाबू 50 एक हजार रुपये ल्या देना है। शर्म आवै तन्ने? शर्म क्यों होती इसमें? शेयर मार्केट में लगावांगे। हाँ, ये काम करिए। क्या हो गया बाबू? कमाल तो इतना अच्छा कोई नहीं है। क्या हो गया? क्या हो गया? तो क्या हो गया? मारा क्यां तै है बाबू? इसकी कमाई तै पेट भर गया कितना, हैं? क्यां तै मारे छोरा का? वो तेरे और उधर आ, इसे चली जा, बता दी। कि मैं बात, बात। न्यू बता, कमागा कोनी कमागा? मारा का कर लेगा काम यू। कद कर लेगा? छोड़ दे। माँ। मन से कोनी मानदी, हैं? ये, माँ अरे, बेटा का टूट गया। रुक जा एक बार। कमाना कोनी कमाना, तन्ने बेरा सै। और राजेश आके ना धमकी दे गया सै। और अगली फसल पे उसके पीछे ब्याज रुपये देने सारे। तो बाबू, मन्ने कोई नौकरी मिलेगी जिद्दे तो करूंगा। नौकरी घर तै लिकड़ेगा जिब मिलेगी, घर ना बैठी नौकरी कोनी आवे। फार्म भर। बहू नौकरी देगी तन्ने। तो कर लेगा काम यू। तो चुप ना होइए। माँ चुप हो जा ना, क्यों पिटन लग रही है? करना कोनी करना, हैं? बाबू, फार्म भर रखे हैं और कोई नौकरी हाँ, शेयर मार्केट के फार्म भर रखे हैं। बाबू, दुनिया लगावै है और बहुत घणे पीसे कमावै है। कौन लगाने, समझ गया? अपना काम कर ले, समझ गया? के तो अपना काम देख ले, और ना घट्टी बीच को तो मार दूंगा, मन्ने कोनी चलाने की जरूरत है, समझ गया? और तन्ने बता दी हूँ, के तो इसने समझा ले, और ना जान ते तन्ने मैं मारूंगा सच्ची। शर्म ले जे कोनी कोशा का है। दोनों एक से हो रहे माँ बेटा। हैं? और इसकी बात ना बोलिए बेटी, के तो जाके तेरे बाप ने कहो है। ना बाबू। हाँ। और ना पड़ा करिए घास को, आप पाट लेंगे माँ बेटा। ओए। अबर खैर की छोरा ने ढूंढ दे रे। अच्छा, सिल्लू। चाचा। हाँ भाई। हाँ रे, ठीक सै। ठीक सै। ठीक। हाँ रे, तू आज फेर आ गया पीसे मांगण? तेरे तै न्यू कही थी अगली फसल पे देवांगे। अच्छा, हाँ, पीसे मांगण कोनी आए। अर आज बहू ने भी गले ले आया तो चाला पाड़ दिया भाई। चाची, पहले इनकी बात तो सुन लो आप। ये के सुना होगा, ये रुपया ही कब होगा? हाँ चाची, जो हमने थारी आत्मा दुखाई है ना, उसकी सजा भगवान ने म्हारे ती दे दी। इसके पेट में बालक था और भगवान ने छीन लिया। हम बहुत दुखी हैं, और जो थारी आत्मा दुखाई है ना, उसकी माफी मांगण आए हैं। हाँ रे भाई, तन्ने कोई नहीं म्हारा कदे बुरा करया, तेरा क्यों करेगा भगवान बुरा? अरे हम दोनों चाहवां हां भाई, हंसी खुशी रहो ताम। चाची, थम साफ दिल के हो, ज्यादा नहीं तो हमने तेरे लिए बहुत बुरा करया है। थारा अड़ा दी अक पीसे दो और बाद भाज लिया, यो गलत करया हमने। अच्छा चाची, चाचा कित जा रहा है? उसते माफी मांग लिया ना, जिब्बे सबर आओ। हाँ रे, तेरा चाचा तो परस कान जा रहा था भाई। चल। यो आ ही गया। हाँ, राम राम। राम राम तो ठीक है, तेरे ते कही तो थी भाई, फसल पे देवांगे पीसे। चाचा, वा सारी बात चाची के लिए होगी। हमने पीसे मांगण कोनी आए। पीसे कोनी चाहिए? हाँ। तन्ने पीसे कोनी चाहिए? चाचा, टेम टेम की बात। के बात? ये म्हारा वो दिमाग कोनी रहा जो पहले था। सुधर गया, हाँ, भगवान ने सजा दे दी म्हारे ती। सजा दे दी? इसा के कर दिया भगवान ने? भाई, करा के था भगवान, बहू के दिन चढ़ रहे थे, गड़बड़ होगी। या तो बेमाता के लेख सै भाई, और तू चिंता ना करे, भगवान सब ठीक करेगा। न्यू कहा करे, अच्छा की बुरा की, सारा ही सुणा करे भगवान। हाँ, देख किसे तगड़े भाषण देण लग रहा है। तै खुद पहले तन्ने तो सुधार ले, जो तू औरां ने भाषण देण लग रहा है। बाबू, सही कहा। कोई बात कोनी राजेश, देखो ये तो वा बात सै, न्याऊ अच्छा किस्मत का मारया क्या करना है, ये सब ऊपर वाले के लेख सै। आज कोई बात कोनी, भगवान ने गलत काम करे है, तड़के भगवान अच्छा काम भी करेगा। अर एक बात और बताऊं राजेश, अगर ठीक ठाक रहेगा ना, अच्छे काम करेगा, दो पीसे धर्म में लगाओगा, तो भगवान 9 महीने तेरी फिर सुनेगा, ये बता दूं हूँ। चलो, वो तो बाद की बात है, लेकिन पहले चाचा थम हमने माफ कर दो। अरे हमने तो माफ ही कर रखा है भाई, हम तन्ने म्हारा कौन सा बुरा करया बता? बुरा ही करया, थारा आत्मा रुखाई, थारा डंडा ब्याज लिया। ए रे, ऐसा कुछ फोन आ गया। हाँ भाई, हेलो। बाबू। ठीक। हाँ, पानी तो भर गया भाई खेतां में, पानी तो भरया है, बाकी पानी तो कर रखे हैं सारी। ठीक सै, आ जा। मैं एक बार काम करूँ थोड़ा। सारे भर गया पानी तो। पानी तो भरया है भाई। अरे बाबू, मन्ने भी माफ कर दे, मेरे भी आगी समझ में, अक बिना कमाई किमे कोनी, काम तो करना पड़ेगा। या तो मैं तन्ने शुरू तै कहंदा। आगी रे अकल तन्ने। काम तो करी सरेगा, काम अपना कर्म हो। चमड़ी प्यारी कोनी होंदी, काम प्यारा हो बेटा। माँ, मैं सूरज धोरै गया था पीसे मांगण, नाट गया वो। बोला, भाई, तू किमे कमांदा तो बंदा सै कोनी, उल्टे कट देगा। फिर मेरे समझ में आई, अक किमे कमाओगा ना, जिद्दे इस समाज में, इस गांव में इज्जत बनेगी। ये तो बात सै भाई। हाँ, ठीक सै बेटा। 2 रुपये कमाओगा, लोग भी देवेंगे, नहीं कोई कोन देवे किसी ने। अच्छा, हमने पीसे कोन चाहिए, हमने तो थम माफ ही करो हो, हम जी मानांगे यार, माफ कर दिए। ठीक सै राजेश, कोई बात कोनी। बाकी मैं तन्ने एक ही बात कहूंगा, देख, किसी ने है ना नाजायज तंग ना कर। ब्याज दुनिया ले है, लेकिन व्यवहारी ब्याज नू नहीं, 5 का, 10 का। अरे आजकल रुपये सैकड़े का ब्याज कोनी पाटे, 5-5 के कर देंगे तो उनकी आत्मा ही दुख पाओ। तो आगे तो बेटा ऐसा काम ना करिए। रही बात मेरी, बेटा मन्ने तो माफ कर रखा है। हाँ, तू घणी कहा ना, तो देख ब्याज की टाल कर सकूं, बाकी देख मूल तो मत रहती। चाचा, थमने म्हारे ती माफी दे दी, सबसे बड़ी बात यह है। तो माफी मांगने की जरूरत ना, आपने पछतावा हो गया ना अपनी गलती का, और इस तै ऊपर हमने के चाहिए? पर अगर आप किसी का बुरा नहीं करोगे ना, तो भगवान आपकी गैल अच्छा करेगा। मंजू, भगवान के घर देर सै, अंधेर नहीं, तेरी भगवान जरूर सुनेगा। सही कहो बेबे, इब तो उसे पै आस विश्वास है। हाँ, और तुम भी सुन लो देखण आले, किसी तै फालतू का ब्याज नहीं लेना चाहिए, क्योंकि तो वो अपना घर का खर्चा चलावे, कि तो ब्याज पाड़े, जो जायज हो ना वो रुपया मांगो, और भाई किसी धोरै ना भी हो ना तो अपने रुपये रुपये ले लो, जरूरी नहीं है कि आप ब्याज भी लो। भाई, कहने का मतलब यो है, किसी की आत्मा ना दुखाओ, क्योंकि न्यू कह रहा, आत्मा सो परमात्मा, उस आत्मा की बात सीधी जा उसके धोरै, और वह किते न किते जरूर नुकसान पहुंचावै है। तो इसी के साथ जय हरियाणा और जय भारत।